जाई फना जाई मां बनाई साजे गुनेगारी सतादारी एकदारी इंसाई पंजी बार सताई पिछोड़ी दातार मजो मान कमड़ियूं कटण जानी थींबियो विजायो वापार तथोरे अडुकार जुंग सामाने जखरे भलाई आई पिरी भलाई पंहिंजे सभा जा सिर खणी डोरा कोर ॾी मुड़े मजो थीन सजन सजा जन लतीफ़ करी अल्लाह जे लाए जो खैर मोहम्मद रे सलातो सलाम जे बादशाही जो खैर अले नबी औलादे अली साईं जो खैर सारी उम्मत जो खैर जग जहान जो खैर कजाई कुल आलम जो खैर कजाई देसन परदेसन जो राह मुसाफिरन जो खैर कजाई खैर जा कर बचन पहुंचाई तंहिंजे सदके सां भगतन जे कखन बचन जो सिर वक़्त जो रिज़्क़ रोज़ीअ जो खैर कजाई ओ खैर कजाई मिशन शैतान मुश्किल शान अमन मान करमू ज़मान अखी वरजाई हाकम जे हुक्म खां ज़ालिम जे ज़ुल्म खां साहिब जे कमन खां कबर जे कहकार खां सौंकी इखलास कजाई कर में साल जाई कंहिंजो मोहताज न कजाई पंहिंजे हलंदे हला जाई ऐं पाक गाना सुण जो तूं तूं सजाई मुहावे रोज़ पाक दे महल चारी कजाई कोजा पस करीम जे तुंहिंजे आया पायो पांद विच में पिना थी सलीम अथा तो हलीम वण पणो वञनि वासिया तूं साहिब ज़ातो सिपरियां उन सोरो नौकर बेहद कयां बंदगियूं हथ बदियाद चिनी मूं न छॾियां मालिक तुंहिंजो दर मूता महर नज़र पिणी लाइ पंहिंजो लतीफ़ करीम जे बादशाही जो खैर लतीफ़ करीम जो राह ऐं फुकरा जो खैर जग जहान जो खैर कुरान जो खैर तंहिंजे सदके सां मददन जे कन बचन जे कर वक़्त जो खैर पिछोड़ी दातार बजो मान कमोड़ियूं कटण जानी थी वियो विजायो वापार नथो ॾे डुकार जुंग सामाने जखाए वरम विसारे जया तुझे आसरे आलो डूंगर जो सुझे ऋतु सां रंगाए उसरी उन्हें घेड़ ते यारी जाम अचे जुल्म त्या ज़मीन जी निर्मल नूर करे निमाणीअ खे नूर सां लालण लड़ाए कामिल कन करे जो भया जूं फकीर ताका कजा वर कमीणीअ ते केचिया आज आया बदी पे समर अची कोयारा कर दिला तो दिल घेर ताकावर करे जा कमीने ते केचिया आज आया बारी बारूचा दिला से दोस्ता मता मूंखे छॾियो दिला से जी दासड़ा तूं का वाई वाह तुम जो वलो तुम तमाशा लकी ढोल गुज़ार रज मुझी लोक में मोट मीर मैं धरो जूं जी तो सोटो जी सुहाग जा डानो डारींदो बसियूं बख़्शींदो कामिल धणी काख जो मारू मिट मलीर जा सभई परख्यात मूं सौखे भाई सभ को तूं ई तूं मालिक मथां मूं मुड़ो लाम बाझयो बिस्मिल्लाह रहमान रहीम अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन रहमान रहीम मालिक यौमिद्दीन इय्याक नअबुदु व इय्याक नस्तईन इहदिना सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमत अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वला ddallin आमीन